साथियों इन वक्त असीं मौजूद आहियूं हिते शहदाद कोट में जिते रिज़िक ट्रस्ट की तरफ का वोट अल्लड़ शाह में 550 राशन बैग फैमिलीज में डिस्ट्रीब्यूट किया पिया वञनि। 12 जी डिस्ट्रीब्यूशन का बाद में असां हिते कंबर शहदाद कोट जे ॻोठ अल्लड़ शाह में मौजूद आहियूं जिते रिज़िक ट्रस्ट की तरफ का 550 फैमिलीज में राशन हिते तक़सीम कयो पियो वञे। तव्हां ॾिसी सघो था मौजूद आहिनि असांजी रिज़िक फाउंडेशन जा रिज़िक ट्रस्ट जा दोस्त मौजूद आहिनि। सभु हिते ग़रीबनि सैलाब मुतासिर में ही राशन हिते विराए पियो वञे।